राधे राधे, जय श्री कृष्ण। चैत्र महीना री चौदस है, तो माताजी ने आज ओपी जोत करी हो अने भोगे लगावी हो। तो आ मोरी कुलदेवी है, छोटी सी फोटो आपने दिखाए, वा मोरी कुलदेवी है, बाण माता है चित्तौड़ वाली। तो अणन ओपी आज जोते करी हो ने भोग लगावी हो। हर चौदस ने ओपी जोत करो माताजी ने, अने ओपी कोई भी बनावे ने ओपी भोगे लगावो। तो अटे हारी लेन सर मोरा ए सब देवी देवता बेराविया ही। तो मोरे अणी खिड़की में बारी है, बारी में मैं हिंगे कपड़ा बिछावीन ने अणन विराजमान कीधा ही अटे। तो ओ मां भाड़ा रू घर है, तो अटे कोई सुविधा नी है मंदिर नी, ने बीजी कोई अभी मैं लगावी नी अणमें कोई मंदिर, ने कोई अणमें कोई सगवड़ नी थी, तो मैं अणमें बारी में मैं सेट कीधा हिंगो ने, ने दीवा करो रोज होज हवार। तो अभी अपनो मकान बनी रियो है, तो उनमें हमसे अभी बापसी ने बेरावी हो। तो अणी रीते मैं पूजा करो, तो बारी में हारो ने मैं बेरावी है। तो अणी रीते सब दीवा बीजा अभी कीधा है पर सभी देवी देवता। ऊपर अपने अटे रामदेव जी रो फोटो लगा रियो है। घणा देवी देवता रा फोटा मनक के के घर में नी राखणा चाहिए, पण मारे घणा थोड़ा थोड़ा करता घणा हारा भेरावा हुए। अटे ओ पंचमुखी हनुमान जी रो फोटो है, ने अटे होमू उसु बालाजी रू अने लक्ष्मी माता रो फोटो है, अने बारी अटे महादेव जी रू मंदिर है। तो अटे ओपी रोज ओपी दीवा ती वणने आरती भी करो। तो अभी सबने ओपी दीवा कीधा है, ने अभी ओपी जोत भी लगा रो। तो एक माय कपूर मिलो अने ए नारियल ओपी हाथों ती वदेरे ने सटक करे पीने ओपी अणमें ओपी मिलो। नारियल एकदम हुकू नी है, थोड़ू लीलू से, जको अने वो भागी नी रियो है। नीतर ओपी एक दबावो जितरा तन्ना टकरावे, पण वो लीलू से, कोई वांदो नी, जोत घणी लागी। लक्ष्मी जी रू व्रत कीधा, लक्ष्मी जी रा, वैभव लक्ष्मी रा व्रत कीधे, लक्ष्मी जी रू फोटो लायू अने बृहस्पति देव रा ओपी गुरुवार कीधा जी, बृहस्पति देव रू फोटो लायू। अने गणेश जी तो अपने माय वेसी ने हनुमान जी रू फोटो ओपी राखो सो। तो ई કરીને देवी देवता रा घणा फोटो भेरा हुए। तो अबे देखो आगे अणन का करियो, फोटो नतरा घणा भेरा पा हुए। अबे अपने अटे जोत भी लगा रही है। अबे अपने भोग को लगावो, तो भोग अपने घरे ज बनावियो। तो आज मैं हलवो बनावियो भोग वास्ते, सूजी अने थोड़ो सणा आटो नोखीन ने अपने दूध नोखी परो ने हलवो बनावियो। तो हर महीने अपने प्रसाद घरे ज बनावो, मातर बनावो के कोई हीरू बनावो के कोई भी अपने भोग घरे ज बनावो। अभी भोग को लगावो। ओ मो भाड़ा रो मकान है, मु भाड़े रो, 10 थी 11 साल हुआ मु भाड़े रह रही हूँ। ने अभी मारो घर बनी रियो है, तो आपरे हाथे वे वीडियो शेयर रोज करी रही हूँ, ने वीडियो अपलोड करती रहूँ के कणी रीते मारो मकान बनीने तैयार वे रियो है, तो आप जरूर देखजियो। अने पसे मारो गल्ला घरे आपने बताऊँ के कीकण मंदिर करनो है, का है, कीकण है, सब वीडियो आता रही, तो आप देखता रहिजियो। तो अभी माताजी ने ओपी भोग लगावियो को। बापसी री अतरी तस्वीर घर में रखाए के नी रखाती, तो आप जरूर कमेंट करजियो। ने तस्वीर ने आगे मु का करूँ वन्नु आप जरूर जणावजियो कि अतरी तस्वीर रखाए के नी रखाती, तो आप जरूर कमेंट करजियो। ने अभी अटे अपने दीवा बीजा सब कंप्लीट पा हुआ है, ने अभी भोग बीजा को लगावियो है। ते हारी अपने बारी में से हिंगी बेराविया ही बापसी रा फोटा, ने रोज अणी रीते मैं बे टाइम दीवा बत्ती करो। हवे थोड़का दाड़ा वरे है, पसे अपने मकान बनी रियो है, तो पसे वटे शिफ्ट पा वइयो, तो बापसी ने अभी वटे मंदिर में अभी पा बेरावियो। वीडियो पसंद आवे तो लाइक जरूर करजियो। राधे राधे, जय श्री कृष्ण।